ಹೆಬ್ಬಳಲು ಶ್ರೀಚಕ್ರಮಾತಾ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ವೀಕ್ಷಕರಿಗೆ ನನ್ನ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ನಮಸ್ಕಾರಗಳು ಇದು ಬೆಂಗಳೂರಿನ ಬಸವನಗುಡಿ ಬುಲ್ ಟೆಂಪಲ್ ರಸ್ತೆಯಲ್ಲಿರುವ ರಾಘವೇಂದ್ರ ಸ್ವಾಮಿ ದೇವಸ್ಥಾನ ಎಲ್ಲರೂ ಪರಮಾತ್ಮನ ಗುರುವಿನ ದರ್ಶನ ಮಾಡಿ ಪೂಜ್ಯಾಯ ರಾಘವೇಂದ್ರಾಯ ಸತ್ಯ ಧರ್ಮರತಾಯ ಚ भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनुवे दीर्घतमा मामतेजोयजुर्वान् दशमे युगे अपामर्थं यतीनां ब्रह्मा भवति सारथिः यो देवानां प्रथमं पुरस्ताद्विश्वाद्ययो रुद्रो महर्षिः हरण्यगर्भः पश्यत जायमान स नो देवच्छुभया स्मृत्या संविनक्तु यस्मात्परं नापरमस्ति किञ्चित् तस्मान्नानीयो न ओस्तु कश्चित् वृक्षैव दिवि तिष्ठत्येकस्ते नेदं पूर्णं पुरुषेण सर्वम् न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानुषुः परेण नाकं निहितं गुहायां विभ्राजते तत्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्तासंन्यासयोगायति यः यशुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके तु प्रजान्तकाले परामृतत्वरिमुच्यन्ते सर्वे दख्रम पाप परमेम भूत युंडरीकम्य स्थगस्थापि दख्रम गगनम शोक स्तस्म दुपासीतव यो वेदाद सुर प्रोक्त वेदाते चतिष्ठि तस् प्रकृतिदीन सरस्मी नम एलू श्रीचक्रमाता यूट्यूब चानेल यार सबस्क्रईब आगे दयमा सबसक्रईब आगे लाइक् ಇದು ನಿಮ್ಮದೇ ಚಾನಲ್ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ನಮ್ಮ ಲಿಂಕನ್ನು ಬೇರೆ ಗ್ರೂಪ್ಗಳಿಗೆ ಫಾರ್ವರ್ಡ್ ಮಾಡಿ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರಯ್ಯ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಕೇಳ್ಕೊಳ್ಳಿ ನಮಸ್ಕಾರಗಳು ನಮಸ್ಕಾರಗಳು ನಮಸ್ಕಾರಗಳು